करालवदनां घोरां मुक्तकेशीं चतुर्भुजां कालिकां दक्षिणां दिव्यां मुण्डमाला विभूषितां सद्दच्छिन्न शिरःखड्ग वामाधोत्तकराम्बुजाम् अभयं वरदं चैव दक्षिणोद्धातपानिकां महामेघप्रभां श्यामां तथा चैव दिगम्बरीं कण्ठावसक्तमुण्डाली गलदरुधिरचर्चितां कर्णावतं शतानीत शवजुग्मभयानकां घोरदंष्ट्रां करालासां पीनोन्नतपयोधरां शवानाङ्करसङ्घातै कृतकाञ्चीं हसन्मुखीं सिक्कद्दयगलदरक्तधाराभिस्फुरिताननां घोररावां महारौद्रीं शशनालयवासिनीं बालार्कमण्डलाकार लोचनत्रितान्वितां दन्तुरां दक्षिणव्यापि लम्बमानकचोच्छयां शवरूपमहादेव हृदयोपरि संस्थितां शिवाभिघोररावाभिश्चतुर्दिक्षु समन्वितां महाकालेन च समं विपरीतरतातुरां सुखप्रसन्नवदनां स्मेराननसरोरुहाम् एवं सञ्चिन्तयेत् काली धर्मकामार्थसिद्धिदाम्। মায়ের পায়ের জবা হয়ে ওঠ না ফুটে মন, আমার মায়ের পায়ের জবা হয়ে ওঠ না ফুটে মন। তার গন্ধ না থাক যা আছে সে নয় রে ভুয়া ভরণ, গন্ধ না থাক ও তার গন্ধ না থাক যা আছে সে নয় রে ভুয়া ভরণ। মায়ের পায়ের জবা হয়ে ওঠ না ফুটে মন, আমার মায়ের পায়ের জবা হয়ে ওঠ না ফুটে মন।